जगदंबा। वा। सेवा भायान भक्ती दिनी। दिनी। आणि ये बंजारा समाजेरो उद्धार करेरो काम किदी। वा, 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 वा। के लागे। वा। कतराई उंदा ऊंचे दी। पण घडिया सुवा हेटे दी। बोला केला ती कोनी जगाळो। वसो लेलो वसो सगळो। कतराई उंदा ऊंचे दी। घडिया सुवा हेटे दी। बेला केला ती कोनी जगाळो। प्यारे भाइयो, हा। जीवन अनमोल छ। छनी। चलकोडी घर बनाई रे, चलकोडी। बनाई। आवडीक चिवताई। हावनी। हा? मुसळधार पाणी पडे तो बेन? हा, चलकोडी घरे। मुसळधार पाणी। चलकोडी घरेम पाणी जायनी। एक बूंद पाणी जायनी माऊली। ओर घर कत रच? ओर घर कत? वावडीम काई फांटा नंबर बंबोळीरो वपर। वपर। हा, हेटे ती केनी आतून आयची। हा, केनी आतून जाय। हा। कुणसोई किंग कोबरा जनावर दुश्मन का नाही रो। हा, ओर दरवाजा हेटे ती रच। ओर दरवाजा हेटे ती। हा, एक चुचीर माई एकच तार लाव। एकच तार। हा, ओर कड काय ट्रॅक्टर ती माल लाई तो। हा, हा, हा। डम्पिंग वाळू खडी। हा। हा। अतराच कोनी माऊली। हा। हम घर बनावाचा। हावनी। बद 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 पाणी चुवच। चुवच। आणि हम उतडू बेसन सारा जाग करा। गोदडीम पाणी, घरेम पाणी। वा। हा, आणि सारी रात जागन बेटी बाई। वा। बालबच्चा पाणी माई। हावनी। बापू पाणी माई। वा। मनक्यारे ताळे असे हाल नव्हेच्या। आणि चलकोडी। मनक्या सेम हुशार छ प्राणी। पण माऊली। हा। काई कच बोना। काई? चलकोडी वो कागलान के लागी। काई? अब चलकोडी ये घरेर माई सन बेटी आणि पर कागला। कागला। ए दादा। दादा। अरे का थाटर रोची आवडा बोलो ताजा लट रे ताणी। हवा तोन घर बांधतो आई काई? अरे काई येला करोची, तार पिलपिलार दशा देखन मार आखीम पाणी आरेच कला। हवा, ओर कागलार माळो रच। कागलारो माळो। उपरे जीवन छत्री रे। छत्रीन कसे रो काही? छेनी। किमी तरी काडी फाडी जोड मेलो। हवा। ताजा लट माटी। हवनी। पण वोन चलकोडी शिक दिनी जको वोन रिस आवगी। आवगी। छनी महाराज। हा। आणि ऊच चलकोडीरो घर तोडेर प्रयत्न किदो। कागला। कारण कच, जिसकी तुमने भलाई की है, वाह, वही तुम्हारी निंदा करेगा, वही तुम्हारी करे। करताणी सज्जनाव, मनक्या जन्म मळोच, कुरिअरच हमार हाते माईच। वाह। मनक्या जन्म मळो तोन, घसन देख तार भेजेन रे। बोल, बोल। तार चाल वेडी वाकडी वाट, काई करिये बिचारी रे। अरे मनक्या जन्म मळो तोन। ए घसन देख तार भेजेन रे। चाल वेडी वाकडी वाट। काई करिये बिचारी रे। मानव जन्म मळो तोन। तार चाल वेडी वाकडी वाट। चले, वाट तो सरळ पडीच। हा। पण चालेवाळो जर ओळो सोळो चालरोच। वा, वा, वा। वाटेन काही दोष द्या माऊली। हावनी। बाट बिचारी क्या करे? हा। पंथी न चले सुधार। शाबास। राह अपनी छोड़ी के। हा। चले उजाड़ उजाड़। वा, वा, वा। छनी। हाव। भजन तो सुंदर छ। मस्त। YouTube channel सुंदर छ। हावनी। बियाणे आणि तमनुन को वरपेक्षा आत बेटे जो कोई महात्मा सुंदर छ। हा, एक नंबर। हमनुन गर्दीर गरज छेनी। हावनी। हमनुन असे दर्दीर गरज छ। मनक्या थोडाच आहे। आणि असली जारेर, काय कच बियर दाळा। वा, एक नंबर आहे। यातच बेटे जको। बरोबर। आणि वतरा है तरी काम है गो माऊली। अरे गो, ज्यादा गरज छेनी बरं। छनी? हावनी। ई मनक्या जन्म मळो तोन। चाल वेडी वाकडी वाट। ए दचकन उठन सेवा भजो। पछ एक दन काय मेरो सोजो। पच भजिये वाळो करा, तार बिगड़ जाए तरार। हा। एक सन देखदार। चाल वेडी वाकडी वाट। काई करिये बिचारी रे। ए दचकन उठन हरी भजो। वा भाई वा। पच एक दन काय मेरो सोजो। पच भजिये वाळो करा, तार बिगड़ जाए तरार। हा। ये गजल दरबार। तार चाल वेडी वाकडी। काई करिये बिचारी। सनी बापू, 84 लक्ष योनी नंतर मनक्या जन्म मळो। वा। मळगो। मळगो। आंधळे हातेर माई कागला सपडाव जो मळगो। अचानक। पण काई केन कोनी कळो। हा वा। का कसेन जगरेचा? हा, कसे सारू? मनक्या जन्म कसेन मळोच? हवनी। आणि ये जन्मी मातानी करेच काई? हा, करेचा काई? करेचा काई? हा, येर भान चाय आपले। येर भानच री कोनी महाराज। हा वा, रस्तान बेकार केरे। रस्तान बेकार केरे। अब एखादी रस्ता जर चार वेळा ऍक्सिडेंट हेगो नी। हा। कोनी कचरा होत, रस्ता धोकेदायक छे। रस्ता धोकेदायक। वो गाडीवाळा रुंगळाम गाडी घाले जेन कोई काई की। अब गाडीवाळो कतराक पिन चला रो तो। कोण के नी, रस्ता धोकेदायक। रस्ता धोकेदायक। रस्ता कसेन पलटी करे गाडी। छ रे। हवा। रस्तान काई जीव छ काई माऊली? छेनी। हा? रस्ता काई वन बरोबर रच। ऊ तो कच बिचारो। हा, इमान। तेरा कसूर न मेरा कसूर, तेरा कसूर न मेरा कसूर, न तूने सिग्नल देखा, मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया रे बार बार। ओहो। एक्सीडेंट हो गया रे बार बार। हो, हो, हो। असे गाणं ऐकतो घणोच जोश आव महाराज। वा। पेना काई तमाशा माहिती काय महाराज तो? करण करेचा। हा। बळ माऊली। वा। असे सुंदर हमार साधू संत के लागे। काई? घर देखो लागच बांधन। वा। हा? वाया। वाया। घर। घर। असे मोठी मोठी वातेच बेना। यार बरोबरी कोई कर सके नी आणि खरोखरच खेत। खेत कच देखो लागच कच लेताणी। लेताणी, घर कच बांधताणी देख। बस आम्हालाच माऊली नेमके लागे। वाया बी कच करताणी देख। हा। वाया वार्षिकेन करता रोस। करता है नी। 10 मनक्या वाया कर रे लोक। हा। बस्ता बांधेन सदा जारे कोनी। जारे कोनी। जारेच काई, काई काई टेम्पूती परत जारे। हाव। दकाने मुंडा खालडा नावडी वतरा फुटरच। हावनी बाई, 50 बाई न 50 भिया। हा। हाटले वाळेर भरती। हाटले वाळेर भरती। आधे लोक लेवाळ कतरा रच, दीज रच। दी तीनच। दी तीन रच न लारे गोपीनाथ महाराज सरीक जे डोकरा रच नी। हा। विशाल टक्कर खाऊ करजो। अब काई करे वाळचो? म्हणून खेते बाहेर मनक्यान असो गादी, उच हवा, कूलर, फॅनेर हवा एवढी खेतेम लागे नी। बरोबर। लाग जावं एखादी कसं। ए, मग या हेगोन बस। पच उठच दचकताळे। हा वा। कारण करेचा। वा। खरोखर आई फार महत्वेर वात हमार बलिदान महाराज के लागे। हावनी। वास्तु शांती आपण वर निमित्तेती बोल रेचा। हा वा। ये घरेन जर सद्गती लगाडे रे भेणो। वास्तु शांती वर नाम छ। छ नी। वो घरेम रेवाळा मनक्या। हाव। वो चाय शांती। वो शांत चाय। वो वास करेवाळ। वो वास करेवाळ। करन तो छपच। नाही तो घर तो शांत छ। रेतू हाई इटे कराय उडी मार्यावाळीच काही। हा, कोनी। घरे वो माई रे जे मनक्या। घरे माई मनक्या जर भांडा फेकू किदे। हा। तो घर काई करेवाळ। छ नी। हा। करताणी आनंद वाटो हमन। वा। बा भियानेन घर बांधे करताणी। से गोर भाई मारे जीवे भावेर छ। जीवे भावेर छ, सरकी वेर छ। से गोर भाई मारे जीवे भावेर छ। भावेर छ, मारे जीवेर छ। गोर भाई मारे जीवे भावेर छ। भावेर छ, मारे जीवेर छ। से गोर भाई, से गोर भाई मारे जीवे भावेर छ। भावेर छ, मारे जीवेर छ। गोर भाई मारे जीवे भावेर छ। भावेर छ, मारे जीवेर छ। हो, हो, हो। चले। ही भावना हमार माई चाय। वा, वा, वा। आज हमार बिया घर बांध नाकोच। हावनी। तांडेवाळेन आनंद वाटलो। वाटो। भावकीन आनंद वाटलो। वा। अर, आणि ही देखतानी प्रेरणा लेलो शेजारी। हावा। एक भिकारी दुसरे भिकारी बरोबर ईर्ष्या करतो हेलो। शेजारी मोठपण वाटी चाय। मोठपण वाटी चाय। हमार भाई घर बांधो। छनी? हमार आत घर बांध दिये एक जणा। हा। आणि दुसर बाई हेती नी। हा। ओर पेटेम उकळे लागो। ओर पेटेर माई दुखे लागो। हा, महाराज कन गी दकाळे। महाराज कन चलेगी। महाराज कन जातानी केलागो, महाराज केलागो, मार घणो दुखरो पेट। भयंकर आजारी पड गी के लागो, काई कररोच कोनी। महाराज केलागो, बाई काई हरो नेमका? हा। जन ऊ कच मार पेटेम निस्ता खतखत उकळच। बाबा, बाबा, बाबा। खतखत उकळच। हा। महाराज केला, कतरा दनेती? 12 महिना हा केला खतखत, पण हानु कतरा दनेती उकळच? जन केला, काई छेनी, मार शेजारी मार जेठ घर बांध नाको आणि मार पेटे उकळे लागो। अरे बाप रे। हा। देखो, अशी बीमारी सामनून याडी। हा, हानून चाय। आणि हानू हे तो हमार भलो हेनी बेना। आतेर उकळे देनी कच। हा, ये आछे छे। वडारी घर बांध रहो तो 50-50 हजार देना कच, वडारी बांधला। बांधला। बांधला, लेला। वसे विचार छे हमार। हो नी। करताय तो करे छा। वा। से गोर भाई मारे जीवे भावे रच। भावे रच, मारे जीवे रच। गोर भाई मारे जीवे भावे रच। भावे रच, मारे जीवे रच। गोर गरीब आजी साधे भोळे। जंगल झाडी कती बी ढळे। बोल, बोल। आचे आचे गुण वर लिये रच। ए गोर गरीब आणि साधे भोळे, जंगल झाडी कती बी ढळे। ए आचे आचे गुण वर लिये रच। मारे जीवे भावे रच। हो, हो, हो। चली माऊली। महाराज। हा। ए हमारा बंजारा। हा बा। सुंदर बंजारा। एक नंबर बंजारा। ऑलराउंडर बंजारा। हा, कुणसी वातेन कमी छेनी। सर्व गुण संपन्न बंजारा। एक नंबर वाया करेनी एक नंबर। वाया नंबर 1 बंजारा। मंडप लगायनी एक नंबर। वा वा, देखेरोज काम छेनी। बोजा वटायनी एक नंबर। वा, ओर सरीक ताकत केरी माई छेनी। उचल वटायनी एक नंबर। हा, 4 लाख, 3 लाख। पकडा सगट बायलर कुकडी खायनी एक नंबर। हा, ताकत कधी द्यावं बस काम करे। एक नंबर। एक नंबर। बोजा वटायनी एक नंबर, वाया करेनी एक नंबर। आप डीजे नाचेन भी एक नंबर हेगे। छेनी? कमी छेनी। छेनी? हा। हमारी याडी भेने सुद्धा नाचच आप तो। हो, जे डोकरी मुंडे दात छेनी, ऊ सुद्धा नाचरी काले। अरे, पेनाती नाचे कुदेवाळ छ महाराज। डोकरी हानू नाचरी पण डोकरा रिसावगी। हा। बोके दाते डोकरी नाच, डोकरा आहे के बुटे बस पाळी। अरे बाप रे। म्हणजे काही काही लोक नुसतं हे नाही समजा। हो नी। पण जर दिटे तो हमारा बंजारा समाज नाचे कुदेवाळो गायवाळो समाज छ। पण डीजे न नाची छे। पण डीजे न नाचणो। हा बा, तीजे म, साडी म, वाया म नाचो, पण डपडाप नाचो। छेनी? डीजे नाचे तो आपण इज्जत कमी होच। संस्कृती हमार जतन करू लागे। हा, जन डोकरी डीजे बाई नाचत जन ओर जमाई आमेल हो तो मार सासू नाचरीच करन हानू केतो कोनी हो काई? हा, हा, हा। वो जमाई लाज वाटती हो। वाटतं हो नी। किंवा मोटो बेटा देखतो हो। हा। हा, डोकरा देखे तो डोकरान खुशी वाटी, मस्त नाचरीच हमार पिंटी के। खरं बात छ करे महाराज। हा। करतानी करेचा। हा, वा। ए से वातेर गणित हमन करू लागे। गणित। वा। करू लागी। हिम्मत मोटन। हालो, हालो। हिम्मत मोट गीत गायेरो छंद। झुपडी माई लच आनंद। एक हिम्मत मोट गीत गायेरो छंद, झुपडी माई बरोच आनंद। ए आंध्राती बांद्रा एक बियरच। गोर भाई मारे जीवे भावे रच। हिम्मत मोट। हिम्मत मोट गीत गायेरो छंद। झुपडी माई लच आनंद। ए आंध्राती बांद्रा एक बियरच। ए गोर भाई। काय की महाराज? हा। छनी। हिम्मत मोठ। एक नंबर। गीत गायरो छंद। वा। तडकेर माई गीत गायवा। गायवा। साटा तोडते गीत। गायवा। खरपते खरपते गीत। गायवा। रू इळती भी हमार बाई गीत लस। हा, रू इळती। एकमेव समाज असो। हमार दी तीन डोकरी गीत लेरी। हा। रू खरपती खरपती। खरपती। अव केरी, मारे वीराणा री आहे, रेलगाडी आई। म के लागो, खरपे जाग रेलवाई कु आई मग। पटरी कुण बांधलं होतं? ओ डोकरी के लागो, दादिया। हा। तार गाडी थांब, हमार डिलेप घालली बघ। असं काय? हा। अरे, रेलगाडी कधी निघली आज बळी भाऊ? खेतेम थोडं यावस। हा, वो काय केलं आपण? हमार याडी भेनेर तो आवच नी। ओनूर गीत घणो लबाड महाराज। हा, असो काय? कसंही रो। वा। पण गीतेर माई दम छ। धाव ताकद। गीतेर माई ताकद छ। वा। आता हमार पटका वाळा बापू छ नी, वो वेळ मार नाना छ, एक गीत लिदो वो। काय? रातेर 2:30 वाजन म दचकन उठगो। हा वा। वो कोणसो गीत येतो जो तमन केंद कळू काय जरा? कोनी महाराज। चाली काय सीता, चाली काय बाई, चाली काय सीता, चाली काय बाई, याडी बाप छोड सीता, चाली काय बाई, घरदार छोड सीता, चाली काय बाई। कसण्यारो झोलो दिनी काई ए बाई, याडी बाप छोड सीता चाली काई ए बाई। अक्षरशः कळजेर मयानो धक धक धक। काय संगीत। पेनार डुक डुकरार बसो। आणि वायार टाइमेरो गीत। आक्रोश दिलेर माई रोवणी, 2:30 वाजे धारे लग्या आखेर माई। वा, वसे गीत। वसे गीत। हवा। हाई संस्कृती हमारा बंजारा समाज। हवा नी, वसे गीत बोलो पेनार डुक। हा। आणि वरसारो हाई घर। घर। घर छ। छनी। ए घरेर माई सेवा तेर करत छ। वा। ए घरेर माई मोकळो वातावरण चाय। चाय। असे गीत गायवाळ दादी दादा चाय। हा, फ्रेश मनक्या रेच। हा? फ्रेश मनक्या रेच। फ्रेश मनक्या रेणो। सेन गदगद हसी चाय। से आनंदेर माई रेणो। जन महाराज केरतो नी, हमार लोक मारा डोक डोकरान खुश रकाडी चाय। हा। हा। नाही तो हमारो काय हे रोज घर बांध नाकाचा मोठो। हा, जटा। एवढी खोली रम्यान, हा। एवढी गनियान, हा। आणि मदेर माईर झोपडा। हा बा। डोकरान। डोकरान, डोकरीन। आणि वस वतपच बापू कुरच बारास। हा, डोकरा जमीन महाराज घरे। वर बाज कस काय? हो, डोकरा पटांगणे मध्ये लागत। पटांगणे माई? वन वाळ चार ओडी नाव छे न तट्टी माई। असं काय? Cooler fan my. हा, वत कूलर फॅनेर गरज छे। हा? हा। करण करायचा। वा। ई कधीतरी बदल वेचा, बदल। गारवा की चढाई। गारवा, कीचड, वादळ, तडको। हा, हमार शरीर सहन करेवाळ ताकद, जमात, ये पृथ्वी सिर्फ दुसरं छेनी महाराज। गारवा कीचड वादळ तडको। बोल, बोल। केती करेनी कळजो धडको। हा। ऑलराउंडर आंगरियर छ। भाई मारे जीवे भावे छ। गारवा कीचड। आहा। गारवा कीचड वादळ तडको। बोल, बोल। केती करेनी कळजो धडको। आहा। ऑलराउंडर आंगरियर छ। भाई मारे जीवे भावे छ। हो, हो, हो। छनी असी बात जर सेवा भाया जो केतो बळी बाबू महाराज, वा। की हमारी जडे उंडी छ। हवनी उंडी। हा, हमार हिम्मतवान हम छा। वा। हम हानो कती भी आदर रेवाळ कोनी। कोनी। हा, जत्रा हम घर मेहनत करन बांधे। वतरीच मेहनत हम करिया। वतरी मेहनतीती हम रेवाळ छा। हा, आपण केन केन मांगेवाळ छेनी। छनी। सकाळी। मांगेवाळ छा काई? बस स्टँड जत्रा मांगेवाळ रच, ओम गोरमाटी कोई दखाळ दे। दखावच काई? हा, बरासे खोदिये, थुटका खोदिये, साटा तोडिये। वा, वा, वा। पण मांगेवाळो छेनी ओम। हाई समाज। हा। घर बांध नाखो तो घरेर माई कोई भी आए। आए। हा, वन भूकेन बाटी, तरसेन पाणी, हमार दादी खरा नाखस। तम देखो कोरकोरेर घर जान। हा। पाणी परावच काई? परावनी महाराज। हा, घरी नाही केतस। पाटील हाय घर घरी तो घरी नाही केतस। छनी? आजी काई कचो? वा, आपणे घर आये तो सुनो जायनी मनक्या। जायनी, जायनी। एक लोटा पाणी, चाया। हा। मयाळू। ये हमार महाराज घर बांधवला रे। एक मांगेवाळो आयो। मांगे। आगाडी ऊ के लागो, भिया पिसा द, पिसा दे लागो। पुन्हा काई कच, दस्ती द तार के लागो, दस्ती ही दे लागो। पुन्हा कच के लागो एका खमीज द। खमीज। खमीज वतारन दे। सगळा काढून दे लागो माटी। नंतर के लागो पॅन्ट द। कोणी घरे माई काई दियर तयारी। वा। फक्त ई गोरमाटीर माई छ। हा, वा। करताणी करेचा, मनक्या जन्म मळोच, घर आचो बांधो, आणि जे बांधरे तोन सहकार्य करो। करो। करण भजन कच महाराज। वा। मानिया मजा मा घुंगरो छ। साणिया फाशी लटकरो छ। मानिया मजा मा घुंगरो छ। मानिया मजा मा घुंगरो छ। ए मानिया मजा मा घुंगरो छ। ए मानिया मजा मा घुंगरो छ। ओ हो, प्यारे भाइयो, हा। वास्तु शांती बोलरो छु। हावनी। हा, जन्म झुपडीर माई लिदे, जन्म साटार माई लिदे, कत जन्म लिदे, वोर माई हमारो दोष छेनी। पण झुपडी मरलो, ई दोष हमारो। हाई हमारो दोष छ। वा। भगवान हमेन से देला को, आवडा मोटो शरीर दिनो काका। हा वा। हा। छनी। वा वा। शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे खोसले, वा। शरीर साध्य होय केले, शरीरे साधिले परब्रह्म। वा वा वा। छनी। हा। अतरा किमती नरदेह मळो। हवनी, येन मस्त समाळो। छनी। वा वा वा। आणि वोन कचरेम गमा नाको। काय दन निकळूच तर आवळू ते। मनक्या हिरा सो जन्म मळोच नी रे। वा। छनी। हवनी। आणि करताणी कच। हा। येन शान सोकेर माई मत गमा। मत गमाव। करताणी हमार हरिभक्त परायण गोपीनाथ महाराज बोर्डेकर। वा। देखो सुंदर मूर्ति। भारती आयवाळो मनक्या पिसा दे राखो। ए संत। ताने बाहेर खुशाल होता रीत। छनी, वच वच भवानी अब हळी हळी करे, हुशार रात छनी। भवानी घरेन जा। तो हमार हरिभक्त परायण आसो भजन। गोपीनाथ जी महाराज, उनु सामती 51 रुपया भेट छ जगदंबा सेवा भाया। हा। उनु दर्शन वेगो हाई हमार धन्य छ। असे संत येती घरा, तेची दिवाळी दसरा। वा, वा। तम हेगे धन्य, पण हम कोनी धन्य हे। असो? अशी तारीखे जर चार दिली तुम्ही। हा। अहो काय पत्र याचे टाइम ना। असो काय? हा म्हणजे। छनी, काही घाबरेर काम छेनी, छनी, आता आपला सुभाष भिया छ। सुभाष भिया काही छत्री। वो काही यूट्यूब चॅनल हवाल करून दे आपले। हा म्हणजे। काय हरकत छेनी महाराज। वा। कराई कच, कोई दिन शिरा, कोई दिन पुरी। पुरी। कोई दिन भाजी भाकरी। वा, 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 वा। हा? हा, बरी। सदा फकीरी मन दिलगिरी। हा। वसो जीवन छ। वा। करण कच? हा। मनक्या मानिया मजा मा घुंगरो छ। मानिया मजा मा घुंगरो छ। ए, काही लोक असे भला, काही लोक भला। काही लोक घियम, काही केर वेला। काही केर भारी खटकरो छ। ई मानिया मजा मा घुंगरो छ। ए, काही लोक असे भला, काही लोक भला। काही लोक घियम, काही केर वेला। काही केर भारी खटकरो छ। ई मानिया मजा मा घुंगरो छ। करण के लागे, हा। जीवन अनमोल छ। छ। जीवन सुंदर छ। हा। बांधो घर। बांधो। बांधो घर। हा, एक नंबर। बांधो मन। मन। रो प्रसन्न। वा। मन करा रे प्रसन्न। वा। सर्व सिद्धीचे कारण. वा, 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 वा। जनी घर बांध नाकेन मन प्रसन्न छेनी तो कु चाले माऊली? हा, घरेम समाधान चाय। समाधान चाय, शांती चाय। हा, एक नंबर। हा, दया चाय, दया। जे घरेम शांती रच। हा। जे घरेम शांती रच, वोत लक्ष्मी रच। लक्ष्मी वास करच महाराज। सांभळो काई? हा। दया भाव नहीं है मन में, क्या मुखड़ा देखे दर्पण में। एवढी दयार पतो छेनी, बोडी सासून चहा लवकर करन देनी, आंघोळीन पाणी मेल देनी। आणि हे बंगलार माई जर रे रे हेणो। वा। आहा। वा। काचेर माई 10 वेळा देखन काई करो छो? काई करो छो? दया भाव नहीं है मन में, वा। क्या मुखड़ा देखे दर्पण में। वा। करन के लागे सज्जना। शाबास। ई लाखा बंजारा यूट्यूब चॅनल, सुभाष राठोड भिया हमारो प्रेमी। मस्त चाले। सारी भारतेर काना कोपरा में हाहाकार मचारो जको। ओ महाराज लोकुन ये देशेती वो देशेन पुचायवाळा ऊच छ। ऊच छ। पुरे डोकरार कार्यक्रम उरकायवाळा ऊच छ। ऊच छ आणि से भारतेर माई क्रांती करेवाळा बी वोच छ। वोच छ। एक एक मनक्यार कानेर कोपरार माई बारका छोई छिजारेती कलेक्टर, डॉक्टर, कानेर माई ज्ञानेरो भंडार, घरेर माई ज्ञानेरो खजाना। वोच छ। करलो दुनिया मुट्ठी में। वाह। येच डायरेक्टर, येच लाखा बंजारा। सब्सक्राइब करो। हाँ। और घंटी बजाओ। हाँ, वोन आंग पुचाओ। आंग पुचाओ। हाँ। दुसरेन पुचायो तो आपण बी आंग पुच जावाचा। वाह, वाह, वाह। करता चॅनल सामती 101 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात साम। वसंत रात हमार हरिभक्त परायण भानुदास महाराज, सुप्पा तांडा, हमार ये संत महात्मा सामती बी 51 रुपया पारितोषिक छ। वसंत राते हरिभक्त परायण हमार लिंबाजी महाराज स्पेशल झिलकरी, सुंदर झिलकर रेच करताने वनु सारू सुद्धा 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हा, रंकच भिया। बेटी मंडळीना आशीर्वाद। बेटी मंडळीना। दिने जेन आशीर्वाद। दिने जेन बी आशीर्वाद। न दिने जेन आशीर्वाद। वरुन सेती ज्यादा आशीर्वाद। आणि आजी घर सुते जेन बी आशीर्वाद महाराज। वरुन बी आशीर्वाद। छनी महाराज। करन करेचा भिया। का करेचा? मनक्या सरीक मनक्या रेताणी। मार मासीन घणो कटाळा आवरो छ का भजन। कोनी, अब रच मनक्यारी याडी अडचणे। अडचणे। भजनेर अलर्जी काय कोण? कोनी, असं काई छेनी। अब काई ताण तणावेर माई रच मनक्या कलियुगेर माई। कोनी घर बोडी घणो भांडीच काय कोण? असं काई। हे जावच कमी ज्यादा। हा, बकळ लोक ताण छ, केनी बोडीरो ताण, ताणेवाळा म्हणजे केनी सासूरो ताण, वा। केनी ससरेरो ताण। ताण, ताण। छनी महाराज। प्रत्येक ताण छ। खरं, मनक्यार भेजोच वसो छ। आपणेन बी ताण छनी। भयंकर ताण। आता मनक्या जर ज्यादा आवगे तो आपणेन ताण कोण देतो? हा, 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 आपलो ताण कमी झाले तो। हा। ताण मनक्या पण एक कमीच पण जरा गॅरंटेड माल छे, बियर दाळा छे। बरोबर। हे काही कामी छेनी। हा बा। कारण भजन कच। काई किया केन भेजे भेजेन फरक। अडमुट चाललो फरक फरक। केरो भेजो मारो सटकरो छा। मजा मगुरो छा। अरे काई किया केन भेजे भेजे फरक। अडमुट वागलो फरक फरक। केरो भेजो मारो सटकरो। ए मानिया मजा मगुरो। Brain is same. हा। But knowledge is different. वा। छनी अर्जुन महाराज। तमाती ज्यादा। NTAGL tats public draw design tats हॉर DGL rates. म्हणजे पब्लिक थोडी छ। पण भरोसेर छ केरो। भरोसेर आणि बार विद्वानेर खान छ केरे ज्या। हा, एक नंबर। या ते बेटी जको ये देवी छे एवढी। हा, ये मर्यामा। ये से मर्यामा। ये भवानी। ये भवानी। एवढी भवान्या। हा, कोनी रे? ये म्हणून काही के लक्ष्मण। हा, ये तळजा। ये लक्ष्मी। ये लक्ष्मी। ये तळजा भवानी। हा, बा। लक्ष्मी। आणि ये? ये लक्ष्मण। ये लक्ष्मण। हा। रामेर भाई। येच खरी देवी। ये देवी। पण ये देवीर आपण पूजा करानी। केर कराचा? आपण ये कोथळी माईर देवीर। कोथळी माईर देवीन पुजरे। वो कोथळी माईर देवीन कराई कपडा धोतावस काई? आहा। वो कराई निंदाळेन जावस काई? आहा, कशान जायो? हा, वोर मुंडाक निवद। वोर मुंडाक निवद। चोको पुरण लिंबे डोळा बोटीम घालन। हा। 1 रुपया मस्त हनु आटेती गोल रेषा करन वोर घट बसार मेले। वोर घट बसार मेले। उ जे देवीन काम धंदो आईन जेर घट बसार मेले। हा। आणि ये देवीर दबान फासवाडा तोड मेले। मार मारन काम करा करा बोलून हाल। पण वनूपेक्षा ये देवी खरी छ। आणि खर देवी कोण छ? हा, म हनूच किदो। हा। हा, देवीर घटच कोनी बसारो। बेन। हा, आणि वो देवीन काय करायचं आपण? 40 हाडकार भगोला मेलदाचा न ओन काचा। हा। ल याडी ल। ल याडी। ल, वो 40 हाडका माईर एक कळजेर डळी तरी ऊ देवी खादी काई कोथळी माई। हा, खायनी, खायनी। मग तो केरो वोन होटो घाल देरो। हाव। कोथळी। हा। ये जीवती देवीन बसार देरो न वोर केरो भगोला लया। याडी एक मिनिट माई भगोला गडप कर लागस। भगोला धोन मेल देऊ। खरं वाच महाराज। करण करायचा। हे चालू विषय हमारा प्रेमी धोनीराम भीमा राठोड, ग्रुप लीडर। वा, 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 वा। आता बी लीडर छ। असे गरज हम म्हणजे लीडर। मै लीडर। वरसाई तांडेर शोभा छेनी। मै लीडर हेतो आगाडी। तू हेतो काई? अब रिटायर हेगो छु लीडर। हा, लीडर म्हणजे? लीडरेन पूछो नी। हा। तू काई लीडर रस, कोई तावळो तमाशा करे सही छोडेनी। असं काई? छोडेनी, हमार समोर लीडर घणे रिटायर हेगे। हा। हम एक वाय आप चले गए, हमार कन 13 ट्रॅक्टर हेते, फुंदा सकट लेगे फायनान्स वाळा। हा, जतरा काई आपणे गोरमाटी ट्रॅक्टर छ। हा। जतरा ओपर फुंदा, वतराज ओपर कर्जार बोजा रच। असं काई? मन पको मला मार डिप्लोमा आहे वो। आणि करण करायचा महाराज। ट्रॅक्टर मार सपनेमा आवच महाराज। पण हे लीडर वसे छे बे ना, तमार समोर लात गे। एक नंबर छ। हे ओरिजिनल छ। आचे छे हमार समोर। हे दानशूर छ। हे वोवडीती लारे छ, आपल्याला बी देरे छ। हमारे धोनीराम भीमा राठोड, ग्रुप लीडर साहेब, इनु समजे 51 रुपया भेट छ। धन्यवाद। धन्यवाद। वसे तराती प्रकाश रामा चव्हाण, सुप्पा तांडा, हा। और प्रकाश भिया समती सुद्धा 51 रुपया भेट छ। धन्यवाद। धन्यवाद। आणि शिवाजी गोमा राठोड, देवीर पुजारी छ, सुप्पा तांडा माईर भक्त भगवान छ, उनु समती सुद्धा 51 रुपया भेट छ। जगदंबा सेवा भायारो आशीर्वाद। धन्यवाद। चालू। कसं भिया? हा। मातो सारखो छेनी। छेनी। करण भजन कच। हा। आचकन बेसो सत्संग करो। अनमोल जीवडा वाई मत मरो। छेनी बात मना भटक रो जा। मजा म घुमरो जा। ए, आचकन बेसो जरा सत्संग करो। अनमोल जीवडा वाई मत मरो। छेनी बात मन भटक रो जा। मजा म घुमरो जा। ओ, संत कन बेसो। हा। आपणे महाराज महात्मा छ असे, बुजुर्ग दादी दादा सरपंच लीडर। हा। असे संत वनु कन जान बेसो। हा, वनु कनेर विचार लो। वनुर आचरण देखो। हावनी। दादी दादा कन बेसो, वनुर अनुभवेर बोल शिको। शिको। वनुर गडची गडची ज्ञान छ। हावनी। वनुर धोळे लटा लटार माई ज्ञान छ। ज्ञान। छ नी महाराज। हाव, जुने लोक कन घणो ज्ञान। आचे कन बेसो भिया सत्संग करो। वा। अनमोल जीवडा वाई मत मरो। वा। छेनी वत मन भटक रो छ। वा। मान्या फाशी लटक रो छ। वा, वा, वा। मने माई, जगेर माई कुणसो मनक्या छ फुफी। उ मरेर विचार कोनी किदे हालो। पगे पगे मनक्या मरेर विचार आव जाव। आव जाव। थोडाक संकट आवगो को तो घरच छोड दूं। इंड्रेलच पी लूं। फाशीच ले लूं। बस कसेन घर बांधे? अरे आयुष्यच मळो चार दाडेरो। हाव नी। हा? चार दाडेर जिंदगी छ। मरो मत। हाट छ हाट। हाट। चार दाडेर हाट करेन चले जाव, हाट करेन। सांभळ घालो पच छेनी मजा। भोगणू लागिये कडी सजा। रावसाहेब असेन हाट करो जा। माणिया मजा म घुमरो जा। अरे सांभळ घालो पच छेनी मजा। भोगणू लागिये कडी सजा। रावसाहेब असेन हाट करो जा। माणिया मजा म घुमरो जा। ओ, प्यारे भाइयो। हा। काई केला गे संत महात्मा? काई? सांभळ घालो, पुन्हा मनक्या जन्म छेनी। छेनी, यमच छ। हा? यमच छेनी मजा। आत्त मजा। एकना मनक्या मरगो तो पच मजाच काई नी इटल भाऊ। मजा ऊपरच काई माऊली? ऊपर काई छेनी, ऊपर आबाळ छ। ऊपर आबाळ छ। आबाळेम काई छेनी, पण आतेर मनक्या सुख देखे सारखं छ। स्वर्गेम घण मजा छ। स्वर्गेम घण मजा छ। स्वर्गेम ढाबाच काई उच। हा, हा। हॉटेल। अजाबाद छेनी माऊली। भजिया, जिलबी, आहा। छ काई उच। आहा। आताच सळोई। सळोई? मासळी। ही आताच सारी। सारी आता मजाच ऊपर। काई बियर बार छ काई महाराज? छेनी, छेनी। हात भट्टी। छेनी, उचेर लोक केरे, हेटेर लोक घणे मजा करे, हम करा जावा हेट। उपरेर तरस रेच। हेट आये सारू। स्वर्गीचे ते देव, वा। इच्छिताती लोका, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा। वतेर लोक केरे आस करेच कच हेट जाय द। मृत्युलोकी माई जन्म हेणो। अन हातेर केरे ऊंच घणो मजा। ऊपर करा जावा। जायच बाळचा, थांब जरा। हा, चार दाडेर तो हाट छ, चार दाडेर तो जिंदगी छ। कुण रेवाळ छ काई? कुण रेवाळ छ महाराज? राजा रो, महाराजा रो, शेत जायवाळ छ। हा। पिसावाळा काई रेजाळे छ काई? रेवाळ छ काई? गरीब बी जायवाळो अन पिसावाळो। पिसावाळा जायवाळो छ। हा। अन जर पिसा पर जर मोत थांबले ते तो? मनक्या कोनी मरते महाराज। मरते काई? पिसावाळ तो मरतेच कोनी। हा। वांगाडी से गरीब गरीब मर जाते। बेन। पिसावाळेन मोत लेन आवगी तो पिसा देना तो गप किसी आंगी ती वशिला। हा। ओके तो 2.5 लाख घे पण मला राहू दे, गरीब नी। अन केतो। बरोबर छ। पिसाती वात वेनी, पिसाती जर हे जावते तो मनक्या बुडो कोनी येतो। छ नी? हाव। तम करते कार्यक्रम हमनून परवड्यालो कोनी। मस्त परवडेला बा। आब परवडो छ देख कार्यक्रम। एक नंबर आप जल्दी। कारण की नामच सुपा। हा, जल्दी जल्दी आवरो महाराज। करतानी करेचा। हमार हरिभक्त परायण, हमार धोनीराम भीमा राठोड बापू ग्रुप लीडर साहेब, पुन्हा हमारे चालू कार्यक्रम सारू पुन्हा 51 रुपया भेट छ। धन्यवाद। धन्यवाद। दत्ता दारू चव्हाण बापू वनु सामती पुन्हा 51 रुपया भेट छ। वसे तमारे हमार प्रेमी मिट्टू वामन चव्हाण मुकादम। वा, वा, वा। ऑलराउंडर आता ही वस्ती छ। छ नी। कोई ग्रुप लीडर छ, कोई मुकादम छ, कोई महात्मा छ, कोई संत छ। वा। चौकोनी चिराज महाराज। बरोबर। आणि हमार मुकादम बापू सामती सुद्धा 51 रुपया भेट छ जगदंबा सेवा भाया। धन्यवाद। हरोबरो रकल, हरोबरो। आणि करतानी भजन कच महाराज। हा। याडियो। हा। ए घरेर माई हमार पति देव छ। देव। घर सुंदर छ। हवनी। घरेर माई प्रेम रकाडो। हा, जिवाळा रकाडो। मालक हाई हमारो सेती मोटो देव, ए घरेर माई जीवतो जागतो छ। वो तो परमेश्वर छ महाराज। परमेश्वर छ। कारण भजन कच महाराज। बाई ए देव तारे घरे मा बेठो छ। याडी ए देव तारे घरे मा बेठो छ। ए फुफी ए अरे जोडी। ओ हो। छ नी माऊली। याडी ए देव तारे घरे म बेठो छ। वा, याडी ए। छ नी? हमार मा बापू जीवे रान कर करन, हा, आवडा सुंदर घर बांधे। घर असावे घरासारखे। वा। नकोत नुसत्या भिंती। भिंती। त्यात असावे प्रेम जिव्हाळे। वा। नकोत नुसत्या नाती। वा, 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 वा। घर बांध नाके। बांध नाके। भिया जर भारती राब राब राबन काम करन आवगो। आवगो। घरे लक्ष्मी। वन लोटा भरन पाणी देना की छे। लोटा भरतानी आंग उभी रेणो, हसती उभी। हवा, मार पति देव चलावस करन। नी तो महाराज। पति देव जर धोती किचडेम लपटन आय तो। असो काई। आय तो आपण काई करे, आपण सम खेटले रो, संभाळले रो। अब घणे पती लाळचू आते आवस। असो काई। वन लोटा कुकाई भरन दिये। भेन, भेन। हा। भेन, ये वसे एक छपल वन संभाळले लागे। एखादी, एखादी छ। पण जर समजा तमार सरीको विद्वान संत महात्मा भजन करन आवगो। हा, वन। अन बाई घरे माईती जर फकोरासो मुंडो करन जर आंगेती आवती हलो। हा। तो बस तमन कु वाटे महाराज? हावनी, आचो वाटेनी नी। आजी दी चार दाड एवढीच कार्यक्रम पड रे तो ठीक रे। हावनी। कारण केचा या, तम देवी छो, हा, आणि देव तमार घरेर माई छ। बरोबर। म्हणून प्रेमेती पाणी दो। दो। बाटी खराव। खराव। याडी ए। करतानी खरोखरच देव हमार। वा। बाबा कशाला इकडे तिकडे फिरता? हा। तुझं घरच नाही का तीर्थ? घर तीर्थच आहे। हाई घर हमारो तीर्थ छ या। एक नंबर। हाई घर हमारो मंदिर छ फुफी। छनी। ये घरेर माई गाळी न चाय मुंडेर माई। हा, भांडेन न चाय। हा, मिठी अमृत वाणी। जाबडी न भिची चाय। जाबडी भिचणो, बोकरन आखी काढलो। कपाळेन गडची लाणो। कपाळेन गडची। न चाय। अच्छा, बात न चाय। तो लक्ष्मी। नाही तो काई घरच महाराज। छेळी परेन वाते। कुकडी परेन। कुकडी परेन वाते। अहो, छेळी कुकडी न सापडी तो भगोला फटकीये। भगोना? फटकीये। माऊली, जेर घरेर माईर भगोनान घोबो। हा, वो आपण समज लेरो, वो घरेम डोकरीरो न डोकरा छ भेनी। असं काही? जेर घरेम कोपेन दांडी छेनी। जे घरेम कोपेन दांडी छेनी। आपण केरो दने माईन दोई जणार तीन वेळा लढाई होच। 100% होच म्हणजे होच। घरेम लढाई वाळे कराई कोपरे, कोपेन दांडी रे। कशन रेवाळ माऊली? हा। आणि छेळी परेन वाते। कुकडी। निरांड काई कर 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 री छी तू? म्या म्याच कर री छी। अहो, छेळीन गाळी देने भेनू। कुकडीन तो कच खुडे खुड। हा। पकोडाच वकळला की। असं काही। करण करेचा महाराज। हा। एक कमी वेन चाय तो हम एक घरेर कतीतरी हा, शोभा। मंदिर बन जाय, मंदिर बन जाय। करतानी आता विद्वानेर खान आणि दानशूर लोक छात या ठिकाणी महाराज। वा, वा। हमार हरिभक्त परायण मधुकर महाराज सुप्पा, हमार संत महात्मा सामती पुन्हा 51 रुपया पारितोषिक छ। धन्यवाद। वसे तराती हमार हरिभक्त परायण लहू रामराव चव्हाण महाराज गाडी मालक, वनु सामती सुद्धा 51 रुपया पारितोषिक छ। रोहिदास रंगनाथ राठोड, डॉक्टर, ड्रायव्हर साहेब, वनु सामती सुद्धा 51 रुपया पारितोषिक छ। आणि ये से जाधव परिवार, ये घरेवाळ, आपण बी जाधव आणि ये घरेवाळे बी जाधव, म्हणजे आपण भावकीच महाराज। तम भावकी हेगी, पण हम सगा सेण हेगी। असं काय? तो काही हरकत नाही, हमारे से जाधव परिवार सामती 51 रुपया पारितोषिक। जगदंबा सेवा भाया ये घरेर माई शांती, सुख, समाधान नांदलो। वा। ईश्वर प्रार्थना करा, प्रार्थना करे। करण कस भिया? हा। याडिये देव तारे घरेम बेटो छ। बेटो। वोन आचो खरा। खरा। वोन प्रेम रस म्हणजे प्रेमेती बोल। हा, वोन। करण भजन कच। याडिये देव तारो रिसागो तो मनाल। देवीये देव तोन पिसागो छ जनाल। याडिये देव तारो रिसागो तो मनाल। देवीये देव तोन पिसागो छ जनाल। वारे जोडी। सकुए। घरेन मंदिर बणाले। बणा बाई। हा, हा। या, हाई घर छेनी। वा। ई तारो मंदिर छ। हवनी। ओन मसन वाटा बणायची, मंदिर बणायची। तारे हातेन छ। वा। सकुए घरेन मंदिर बणाले। ठकुए स्वतःन देवी तू बणाले। हा। ए देवी ए साडी मारी गाडी तू मत कर। आदि माया ए आळे काळे काम तू मत कर। हा, हा। आणि करतानी खरोखरच ए घरेन मंदिर बणाव आपणे हातेम छ। वा। पति देवे पर प्रेम करेरो, पतिरो सुद्धा धर्म पत्नी पर जीवापाड प्रेम करणो। करणो। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा। प्रेम जगाचा विसावा. जगेर विश्रांती म्हणजे प्रेम छ। वा। आणि प्रेमेशिवाय, हा, नाही समाधान। वा, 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 वा। करतानी साधू संत ऊच के लागे। काई? आणि हमार दत्ता धारू चव्हाण भिया सुपातांडा वनु सामते सुद्धा 51 रुपयार पारितोषिक छ। धन्यवाद। मंदिर बणाणो हाई काळेर गरज, काळेर गरज।